ಮಾಡ್ತು ಈಗ ಹುಲಿಯನ್ನು ಮಾರಿ ಪಾರೆ ಹುಣಗಳು ಮಾರಿ ಪಾರೆ खाली बुढा भन्नुलाई मारी पारे गुम्सी मुसा मासो बिके बिसा बिसा मासो बिके गुम्सी मुसा नि लाग्छ नि कि आउरी कोन मान्छ पहिला पुत्रो कोना धोरी अक्षी लालु बुढा बुढा हाँ हाँ चम्परा काम बाबा भानु मारी पारे प्रभु चमरा प्रभु चमरा अच्छा तुम्हारा मारा जोना पड़ना है ना और ये इतना जबरदस्त करने मारो तो क्या होगा है ना हाँ
Concha